এই যে ভাই এই যে কিনার कर दो बस आगुनी गाँव करबा फलबा हेलो ठीक न आए चला जा बाप रे बाप सब हमार मर्दाना के मरद के कइल बाटे। आज उ लोग के बाप रे बाप राज करत ना लग राज करवा दे। एगो में दूगो लगा के झगड़ा कराइम त कराइम। अब मरद से त एक बार जहां बोलनी नो ये जी हमरा पर गलत नियत रहे तब त उनकर ब्रह्मा बिगड़ जाइए तब त ढाके लगी हन। जा तनी आज तक फैसला करके द्वार पर से जस्ट एंट्री करियन घर में जस्ट हमरा के देखियन तबे रेलम सब बात तो भुला जिला बहुत बड़का भुलक करई। चलो देखी क्या करत ये पगली हमार। बाप रे बाप हम तो परेशान बनी मर्दाना। बाप रे बाप गोल्ड प्रदेश आ लंदन कमाए नु आज आ जाए दो आज ना फरिया के रहम नु तो हमारो नाम नंदनिया नाम बदल दिहन। देखत तनी नु का करी हन आज आवे दो दूधू को चूल्हा जला के रम। बाप रे बाप अपन भाई के कपड़ा पर कपड़ा पढ़ाई पर पढ़ाई होय कोचिन हमारा एगो चूड़ियों के दू लंबा। बाप रे बाप फैशन मरद मिले के चाहिए। हमार माई कहलस ए बेटी सुख करबे दामाद नु बाहर रहलन बाहरे हमार जनदा सब भइल बटे नु फाटल करे जवा के सिहलो न जाला। मर्दाना के का बुझाता आज ना हम मानने के कुछ काम करे के रे दादा आय रे माई रोता नहीं काहे के ना रो हम आज फैसला हो जाई आज पंचायत बटरा जाई आज सब कोई जुटी या सब कोई फैसला करी कि अलगे रहम त लहम। देखत तनी आ ना रहो के करे बेवत बारे अपरे एगो बानो त ऐसे ही हम कहम आवे द परदेसी बलम के दूधू का चूल्हा जरइबे करब देवारा के उठल छोड़ाई ननद के कूदल छोड़ाई आवे द परदेसी बलम के दूधू का चूल्हा जरइबे करब। देखत तनी आज कब ले आवतरन आज नो खाना पीना कुछ ना बनी कुछ ना घर में बनाई बाहर तो देनी दुआर पर की आदमी ना नु कही कि झाड़ू ना लगला सुबह से उठ के बैठ गई। आज फैसला हो के रही दूधू को चूल्हा ना जरैनी तो हमारा नाम नंदनिया ना हो। हम तो अपने नाने के बदमाश हई हमरा से नु चाचा डरात रहन लोग हमार नाम ले में सहेली हमर डरात रही सन ई का चीज बड़ा नहीं हो ना। अरे का हला कइले बड़ू जोर के रही अरे का हला कइले बड़ू हमरा से मत बोली जाके अपन भाई से फैसला करी। हमरा से मत बोली भीतरे बात हुई देख ली कहत नहीं नो प्यार से मत बोली जतना गुस्सा है पर बनी नो अब बे हम चल जाई नहीं हर। अरे हम जाना त नहीं है लेम चूस मन कर खुश चलो हमें है लेम चूस में हम ना खाम लेम चूस बिकनो आ हीरो चश्मा गिरी नु बंद करी ठीक बनो ढेर भाई हीरो गिरी आ लड़की ढेर पटाई बाहर में लाइन मरनी ये तो फालतू सब कहता तू चल घर में चल बात हुई घर में जी चल घर में होई ना जी हम ना करम घर में घर में हम ना जाइम कह देनी नु देखी आज फैसला होई आज अलगे होखम तो होखम आज पंचायत बटराई आज गांव में के आदमी बटराई आज सब कोई जानी दुनिया जहां सब कोई जानी। अरे का है राउर भाई बाप रे बाप कपड़ा फिंच तो मर गईनी खाना बनावत हाथ जोर गई ये वाला जी आए अकेले पर तो सब चीज करी हमें करी का है। अरे पहले सुनो बू कोई बाहर से आवेला तो प्रेम से बोलेला है बेग सरियाला तो तू आटा लेके धोकर रहे में धुना ताड़ू हम ना सुनम बहुत सुना त हमर कान पाक गइल बा जी कान हमर पाक गइल बा ना सुनबू ना सुनम जी हम ना सुनम हटी कहत नहीं नो हमरा से मत बोली ठीक बा नो सुन पहले हटी ता हमरा के छुई मत छुआ तन तब रात में आग लगाता। अरे सुन हमर बतिया सुनत का सुनी जी का सुनी अरे सुना त हमर कान पाक गइल बा रे दादा रे। अरे सुन सब तो हरे खातिर करी सब हमर नाम बदला मोला जी सब तो हरे खातिर करी ना करेजा मरेजा पहले तू नहीं तो नहीं करना अब हमें से बर्दाश्त ना होता बर्दाश्त सब तो हरे खातिर होता पहले तू बड़ू तब भाई बा सुनी
हम राउर है नु हां हां आई है नु त फैसला करम नु दूगो हां चूल्हा जोड़े के हां हां जोन कबू तवन होई भाई लो हां पहले तू बोल तबे भाई हमार कसम क्रिया खाई अरे तोहर अरे एकदम तोहर क्रिया ठीक बनो तो दूगो चूल्हा जोड़ी हां ठीक बा और बाबू राउर माई के सब बंटवारा होई हां होई है नु हां तारो चलो पहले अस्थिर से बात होई जोन कबू तवन होई पहले नहीं तो मैं भी बैग लेके नैयर चल ना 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 अरे ना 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 ऐसे ही पूछा तनी यार एक बार पूछा नहीं है कि हम तोरा जरे का होता का ना अरे का भले बतेना तो का बोला अरे का ना बोला ए जी राउर मुंह देख के घर में बानी जी जाना तनी ससुर जी बानी तेने जाके लनोने जाके लनी आई जाइला ता ये बात आ देवरा बाटे ने खोदेला ओने खोदेला आ चल आज मार हम करना छोड़ा देता नहीं बुढ़ा के मन महल बा मार तो मार छोड़ देना ता चल चल अभी बांध के मार दे चल ओकरे मार बड़ा देखी तो अभी गर्मी दे में छूटे चल सब मार के दोनों हम करता छोड़ा देता नहीं ओकरो बुढ़ावो के ओकरो के भइयो के हम नहीं करता घर में बनी अलग करता घर में बनी बोहरी बनी बोहरी चल हाई बैग रखो चल बताओ तो कहां चली आज चलो चली बुढ़ावा कहां बता चली दिखाओ तनी आई चल आई हाय देखी हाय देखी बुढ़ावा अरे का भइल हम का भइल का बोल अरे का भइल झाकत निहात झाकत अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे घर में निहात तो झाकत और निहाल घर में तो का झाकत बाप रे बाप अरे दादा हम जाता नहीं हॉस्पिटल के कहे जाता और इसका है ए निहात तो फुड़ के में झाकत वो हमारे से को बात तू पूछला हां का पूछिए पूछला है को बात हमारे से बात मारे लगल हां मुंह में दांत नहीं है नु हाथ काहे करे जो तो बदमाशी करता हो सब झूठ लगावत हम जाता छोटा बेटा सकता है सब जाता हम कहे चलो चलो जा कोरे के मारो चल जाता हम कहे जा बुढ़ा चल कहां ले लो कोरे के मार के धूल दम जा देखी सुन ली हां बुढ़ा नु देखली नु का कतरा नु सामने देखली नु अरे दे मार के मार दे सुनी रहुआ अपन बुझिला बाकी ओकनी का अपन ना बुझला स रहुआ के अपना ली लोग पैसा ली लोग गेट है अरे चल फैसला होइए जाई चल आओ दे टाइम हो गई साला स्टेशन पर नंबरों में लेट हो गई एकरा का बाबूजी मार के दूने बका ई का है एकदम को झूठा को चलो तो का भाई बाबूजी मेहरारू झूठ साचो करे के लगा के बड़ी मार मार ले अब भैया पूछला ना कुछ छो ना वो अब से दूने बकत लोगन सब बहन चलो तनी उनकर हम बोले भैया आवत है ना ले चॉकलेट खा ला ना हटाई हम ना खाई हटाई चॉकलेट चले अरे मौगा मेहरारू के कहते रे बाबूजी का हाथ है हम मेहरारू के चलते मेहरारू के खरा लेके मेहरारू के चलते हाय मेहरारू है करे चलते यार बाबूजी माथा खराब हो गया बंदा ए तारे हाथ उठा दे लो फोन कनी के घटिया के छोड़ दे जा रे अतना मेहरारू में बह गइल बा कि तेरे बाप अथनी के चिन्ह जान मार दे बाज अरे तेरे को ठीक नो जूता की ले बा अरे तोरा को रे तेरा की जरूरत नहीं थी आधे करे चलते भाई बोलो बजादा बोलो भा तेरा को भूल पानी की ले अरे क्या बस अरे तोरी चलते हो अरे तोरे चलते भक्तनी के बाबू दिखे मेरे बाबू तेरे चला तोरा के फुल पैंट गिरत रहे अरे बाप रे जवान को है जवान भेजत रही अरे बाप रे अरे बाप रे बाप बेटा पसंद रहा सांप अरे करा के किलो दूध खियावला देखा देलस ताकत रे बाप हम खियावत रही के बाप रे बाप पहलवान होई तो हमारे के मार के काट देला आई हो दादा अब बात कर रहल जाई रे बाबू ए चुप रहो अब बात होई अरे कोका अरे पिलुआ अरे हुआ पर बाप होली तोड़ का दे देलस रे दादा नतिया मल्ला ओकरा त हम ठीक कहत रही से में आ जाए अरे जा दे ओकरा नो नगता न घुचा अरे जा दे अब एकरा कुछ तो ठीक मना करत रही के करे को रोजाना लग अरे जा दे चुप रह मना करत रहे जी के रोजा मत लगाई अरे मत बाप रे बाप हां ए दादा बाकी रोगा हमार बात ना मान ई तो रोजा दिखा देला सुबह शाम 1 किलो दूध पियावत रही हमारा के दिखा देला हड्डी टेढ़ को देला रे बाप जा दे चुप रह चुप
अब बताई अब ना अब माने को नहीं खे हम सरपंच भी जाई बाप रे बाप मैं खियाब तो कर हम पाठा को देनी होई देखो हो अब जाता नहीं सरपंच भी तो चुप रह अब सरपंच भी जाता नहीं हमरा बाप हेलो अबे महाराज रुको कहते हैं बिया हमारी तिलक में जी है ना जी होने जाई काले लछनपुर में एगो पंचायत को कहनी फिर एगो जमीरा में बा आ कोयले के बाद हम बिया में आई ऐसा वाला नहीं किया सरपंच साहब का हाल बनत लाल जी अरे बड़ी बाउर हुल बा हमार छोटका भाई हमार दोनों बेकत के बड़ी काण काण मरले बा पंचित करे के बा ओकरा का लगा करे के बा हमरा तहार लोग तो हमारा बुझेबे नहीं गले कहिए पंचित होला कहिए ठीक से रहेला लोग ना भाई अब ना पटी बुझाते एकदम ना पटी बाप रे बाप मार कर दे तू ठीक ले बा बा, हमर पंचित हमर होता- भैया को मारले बा हाथ छोड़ देले बा बोल बा भाई तो ठीक ना रही हूं हम एक में ना रह तो ठीक बतावो लोग वो जा पंचायत भवन में आवो लोग चलो लोग ये चलो लोग हां चली हम जाता नहीं लिया के मेरा रुकावत नहीं हैं ए चुप रहो सरपंच साहब चुप का बनी एकदम चुप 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 अब बटवा करो है ओकनी के सब मुंह कल छोड़ा दिया ही आज फैसला आज हाँ हाँ चुप आज फैसला चल होई। चल चल आज जी अब सरपंच से पकड़ ले भले एगो चौकी में दूगो चौकी हो हाँ हाँ एकदम होई एकदम होई कुर्सी में दूगो कुर्सी हाँ होई सरपंच दुआर पर आगुल बन ले चल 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 रुकी जी गिराए सड़िया में अच्छा आवा चल बाप रे बड़ी मार मरले तेरा चल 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 अरे ना जी पालू नाली माता पोका कई लोग हेलो। दे तू दलस प्रणाम है सरपंच साहब प्रणाम सरपंच अरे जी का ना बदला तू रोज रोज आ जाता लो अरे हे पे का- बैठा हे पे बैठा हे पे बैठा ना ना हम बेजे से कहब के नीचे है ठीक बारी जो सरपंच जी हमनी के का बटवा भाई? दी हमनी के बटवा दी हमनी के एक में ना रह जा का हैं? कहिए सरपंच बड़ी मार मरले बा अरे एको रोको मरले। बुरबक एक में रहला पर फायदा बा अलग बा आये सरपंच जी मत कही एक में रोए के सरपंच इतना मार मारले बनू देवरा पुट्टा फाड़ देले बा हमरो सरपंच बड़ी मार मरले बा हमरो के पटक पटक लोहड़िया दोनों हमनी के मरले बा ओइला तो खबर ते लाव करे के हवे कैसा ना रोरे मंग बोलवाई तो बुलावा करे कैसा भेज जा। भेजिए अपन बड़ी मार तू लोग दोनों आदमी मिले लोग हां का बात बा अरे बड़ी मार मरले बजता गाना बजता अरे या कैसे सर वाला सोई दो को नंबर दे जल्दी बोल बोली जी, बोली नंबर आओ। 98 हां बोल आगे बोल 46 धराई हेलो हेलो के बोलता झावरू चाचा आ तू बुढ़ापा में मरते घर में काला फड़क भैया बड़की पतो बड़की बड़का बेटा आई लवाई जेबा अब आई जा पंचायत भवन में पंचायत भवन में तार बड़का बेटा पतो आकर वो तड़ी से जेबा बड़ी मार मरले बा सब जल्दी आबो। पटक पटक मरले बा सरपंच साहब काहे खाती बोलो नहीं है बोली अच्छा बैठो तार दिमाग होश में बा तारा ही बोल बेटा बोल पतो पतार छोटका लड़का हाथ चलावता होश में बैठो हैं बबुआ वो कनी के गलती नहीं थे सुन लो हम बालू चढ़ाओ ही बाहर से आइल बड़ा बाहर से ये हमारा के मारे लगल लो सब छोटका लड़का मरले बा भाई अब भौजाई पे हाथ चलावता कहां बता छोटका लड़का अब तो बबुआ ओकर तनको बजा ए! बजाए कनी के दिन ए, चुप रह तू बताओ तारा से पूछाई तू बतियो बताओ तुझे कनी बताओ के एकनी के दुने बकत के बजाए बा हम बालू ए चढ़ाओ हमनी के भेजाए बा ए, चुप रह तू हमारा के मरले चुप रह। वाइल हाथ का मरला खा वाइल हाथ छोटका कम मरले बा कनी के दुने बकत के ए, दुने बकत महाराज बड़ी मार हां वो मरले बा हमनी तारा से के पूछाई कौन तारा से पूछाई तू बताइयो चुप रह बैठो बड़ी मार मरले कहाँ है वो छोटका? अब बता छोटका बुलाओ कर जल्दी बुलाओ कर खबर कर जल्दी अब बता प्रणाम सरपंच साहब सरपंच साहब का प्रणाम के लिए बड़ा रे मजदूरी का कद्दू को गाड़ी के लिए तोर मन बढ़ल बा हैं हाय बोल भाई अब हो जाएगे तो हाथ चलाओ तले ना सरपंच दिमाग तो होश में बकिना ना बाबूजी से पूछी कि पहले ही लोग आवते बाबूजी के मरले बा मरले हमरा के बड़ी मरले बा बताओ, हमनी के पटक झूठ पटक ना। झूठ आगे बोल से तू बताओ का सच्चाई बा है पूछो ना पारा पारी बतियो लो तू ही बताओ बोलो का बाबूजी। सच्चाई बा बाबू आई बाहर से आई बड़ा लड़का कौन है बड़ा का हाँ। दोनों बकत हम बालू चढ़ावा के थोड़े गिरल में छिटाई रहता पटी दोनों बकत हमरा के मार रहा सब ना। छोटका मरले बा झूठ बोलता रहनु ए बूढ़ा मरला का ए! तो चू जाई
तारा के पूछा पतो हो चुप रहो तू बताबो का कुल अपने बाबूजी रे ना मरो नहीं कि हम एक में ना रहब सरपंच साहब हई देखी हई बूढ़ बाप के ऐसे घुमाओ बाबूजी हई देखी अरे राम राम का लगत लाल हई अरे बे कैसा होला अपने की मत बोलो ठीक नो भाई मार ले हम मारे लोला मत जा कौन उठा तो एकदम घुमाई जा लोला बोलो तो हम एक में ना रह हम जाम कौन नु खबरदार ना रह एक में हम हई जे खबरदार पंचायत लगे होकर रहे सरपंच साहब देख बारा बारी कहलो क्या बात कहो सुन ली आज कल जे भी पंचायत में रहुआ फसीला कइले बानी ठीक कइले बानी सब लोग जानता कि भोजपुर में रहुआ लेखा सरपंच केहू नहीं के ई आवते या बाबूजी के बिना माने मतलब के मारे लगल अच्छा काहे मरला हो हम ई हमारा के मैदान का पूछी चुप चाप रहा अभी बोले तो हम टेम्पू ले जाते ही चलावे के आलू बाबूजी चली। रोवत गई ए, हां खबरदार, ठीक पहले नो? बोलो देख आदमी के। देखनिया कि मैं उनको देखनिया नु पीठ लाल कइले बड़न का मोय गोत्र गोत्र तब हम आके हाथ छोड़ले बानी हमरे से गलती भइल बा ओकरा बाद ही के लोग के मरले बानी अब बताई हमने के एक में ना रह तू कलकत्ता कमा तो तो तारो ढेर कर में हां हमने के बांटवा दी ई बटवा होई सबसे जनता नहीं सबसे खचड़ी धरी खबरदार चिकन चिकन ए खबरदार ठीक नो तो बहुत ज्यादा करे ए लगट चुपते खबरदार है जे भाई भाई के फैसला बोलो तू मत बोलो बकर बकर बुझाई सब तोरे चलते हो गई ना ठीक नो गांव जवर के पतो हुआ बकर बकर कइले बोलो ना हमने के बांट ना तू चुप रह हमने के बांट अता बाटा ना हमनी के बना के खाई जे दूधो बापू हां बांट बाटिए दी के लोग के गाड़ी घोड़ा किनाइल बा दरागी के बाद सब बांट ला लोग तू बटवा दी तारा मंजूर बा हां हां बटवा दी गाड़ी घोड़ा सब बटवा दी चल ए बांट बाबूजी चल गाड़ी घोड़ा काहे बताई बताई ए गाड़ी घोड़ा हम किल्ले बनी सरपंच साहब एक सुनी सुनी हमार सुनी एक में के किनाई ना जो सब सामान बताई अच्छा जितना बाबूजी अच्छा के एक ए सुनो वो बताई हां अच्छा तू पतो हो ई सरपंच साहब गाड़ी घोड़ा में ई लोग अभी कहते नहीं 1 रुपया नहीं खेलोग देले उ हमार की ना अच्छा चाचा बतावा गाड़ी घोड़ा कहां बड़ी सो अरे जतना एक में कमा दू बाबू को टाइम में के ए सब बता- चलो अभी हम फरियाद चलो, चलो चलो। गाड़ी घोड़ा चलो चलो चल चल रे बाबू चल शॉर्ट करो चाचा ई गाड़ी सब जगह किनल ह सब बबुआ छोटका धान बेच के किन ले बा तो करे लोग जिद कइले बा तो बांट लेबो करे हम समझा दे तब बांट दे बाकी तो घर संभारो तब तो बांट देब ना ना दे दी जब इच्छा बा बाबूजी के हाँ। तो जवन है बिया दूगो गाड़ी बड़ी सा एगो देखी हो ट्रैक्टर भी हई देख ली एगो हई ट्रैक्टर बिया अच्छा। और जवन बा में से बांट दे एगो छोटकी हो 4 चक्का बिया सब में से बांट के लोग के दे दी सब में से हाँ, साला मत करो ठीक नो ए लबर लबर मत बोलो लोग तू चुप रह ए, सब बताओ तो बताई। ने एगो छोटका हां ठीक बा सरपंच साहब सब बताई जैसे रहुआ बांट दे दी हम बांट देम सहमति वाला लोग नो हां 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 हमार चाचा हाई ट्रैक्टर में 6 महीना ई चलवैहन आ 6 महीना उ चलवैहन टेम्पू 12 मास चली 6 महीने के हिसाब ही रखियन 6 महीने की रखियन आ पिकअपो को उहे हम कहतनी ठीक ठीक 6 महीना ही इससे रखियन जुराहट ना हुई दू गो गाड़ी एकदम बांट के हटा दी हां अपन अरे अपन- पागल। ना, हम काहे के चलाई? ना ना हां ठीक हो गेला तू कलकत्ता रहियन हम गाड़ी चलाई ना अपन तीन गो गाड़िए बताओ तो कहतर के दू दू हां तही में से बांट दी कके उ अपन का करियन उससे मतलब हमरा नहीं सुनी जी रवा ट्रैक्टर ले ले टेम्पू नत ले हो ए तू बका बका बोल दे रहा बाबू नहीं, जी ठीक बोल बोल दे। दे क्वेश्चन पता उतर ले बड़ा ए तार बाबू का लबर लबर मत बोला लो रोह नहीं ए हां ठीक बा ए सरपंच चाचा बोल। क्वेश्चन पता उतर अरे बोला जा, लबर जा, लबर तनी बोलतिया का करबो ई एगे मुंह तेन करत रहले हां चल। एगो ट्रैक्टर हवा एगो टेम्पू हवा एगो पिकअप आ 3 गो गाड़िया हवा कैसे हम बांटी नहीं एगो हवा बिया चढ़े वाली बिया कार अच्छा चारों जगह तारे ही है वो ये किन बड़ा न है पहले बात धान बेच हम उजा से पैसा भेजत रही खेतिया में कि ना हैं बाहर से खेती करे खातिर पैसा ना भेजत उ रही सब लोग जानता कि तू कितना पूरा बिया जिला में हाला बा कि मजदूरी छोटा न। करत रहे के ई नहीं बात खेजा? हमहू जानते खेतिया नहीं में हम पैसा ना भेजत रही सरपंच जी घूस ले ले बनी का रहुआ देख ले निकर बताई नो हमारे ऐसा जिला में कोनो सरपंच बा हम साइड बोलते हम घुस ली ना फालतू मत बतियाबो माफी ये करत से माफी मांगत नहीं रुक जी हम जानते नहीं कि छोटका सब कमीनी मजदूरी क के गाड़ी घोड़ा किन ले बड़ुए हम त लोग के हिसाब से बांट देते हां नहीं चल हो गइल बाटी हाई टेम्पू तहार हिस्सा में भइल हां भाई आ तोर छोटका हौकार भइल ठीक बा जैसे रहुआ कहब आ तोर है पिकअप भइल ढवाई में हां हाई ट्रैक्टर तर छोटका भइल तोर छोटका ठीक बा हो गइल मंजूर बानू एकदम मजूर बा और बात ना कटी एगो सवारी बैठावेला तोरो एगो सवारी बैठावेला इनको जी आ माल ढोवाला को इनको आ एगो माल ढोवाला तुमको ठीक तोरो बा। हां ठीक बा हाँ। मन खुश एकदम सब हो गई आप कुछ कहे के बा अब हाँ बोली सरपंच साहब बाबूजी के जिंदगी में जितना संपत्ति हम कमैनी सब में से दे देनी भैया जो भी बा सब दिया गइल बाबूजी के जिंदगी में भैया के बियाह भइल बा तो इहो बताइहन नु
हां तो हम कहां कहत नहीं कि ना ना हम ना कैसे ना कैसे होई होई चुप लब लब मत बोल तू लब लब मत बोल हम फरियाद नहीं चाचा है मंगरू झगरू चाचा के जिंदगी में सब गाड़ी किनाइल दूध को बांट देन दोनों भाई के मजूर बानू तो जब भाई छोटका कहता कि चाचा के माने जिंदगी में हिन तार शादी भइल एमे बांट देते 15 दिन तारा भी रहियन अब 15 दिन निकल सरपंच जी भले बंटवारा ना होई बाकी हम 15 दिन खातिर ना रहब मरद फ्री रहब ना तो सुन ले अभी तले तोहनी के कहता उ सब बंटवारा होई हम कह दिया कि ना होई अब हम कहता नहीं कि बंटवारा होई ना होई ना तो गाय बंटवारा हो के रही हम एकदम बता लब लब मत करो एकदम बता करो जी राउर गोल बंटवारा ना होई लब लब ना बताई लब लब मत चुप रह ए सुना ना बताई जब तू धन बंटवारा कोइला सुना बड़ भाइयों के धन बंटवारा बाप के जिंदगी में करवा लो तो छोटो काम खराब एक तार पिया को लेकर पिया ना बोलते बंटवारा ना होई करो मेहरारू हमर रखी 15 दिन तू करेबा की करी हमार बात सुनी जब बियाह तू होई चुप रह जब बियाह होई त बंटवारा होई नो ठीक हम बंटवारा ना होके दे तोहनी के बनाई खियाई के भाई बाबूजी के तेल पाती खियाई बनाई खियाई बाकी बंटवारा ना होई बंटवारा ना होई चल देखी सरपंच जी और गोड़ पड़ता नहीं नहीं लब लब तू बोलतलू तालोगे काला हम सब संपत्ति बटवनी नु गाड़ी घोड़ा सरपंच जी हम बंटवारा ना हो कि भोले पन देवर के बेटा लेका मारम ससुर के बाप लेका मारम ता जे मन तू कई गति होई सरपंच जी गोड़ पड़ता हमार गोड़ ससुर के गोड़ पड़ा बाबू को कहला सब ना बताई ससुर को पड़ा हैं सब मिलजुल के सब रहोगे मिलजुल के हाला लगे मिलजुल के रह लोग मिलजुल के रह लोग कोनो दिक्कत ना माफी मांग सब ना ठीक है कोनो माफी के ना अब लब दोनों भाई गले मिले सही है दोनों भाई गले हमें ना बटे दादा ही मेहरारू होने ना जाए ससुर सब से भौजी से गाला ना मिली भौजी से अरे हम भाई से गले